जिला गईनी आई हो जिला गईनी कौनो रे जिला से हम ना धरईनी ओहो जिला गईनी आई हो जिला गईनी कौनो रे जिला से हम ना धरईनी सब जिला लागे बाटे हारल तो न कबो हारल बरुए न कबो हारी हो जिला मुजफ्फरपुर जिला मुजफ्फरपुर भरल के पफारी हो जिला मुजफ्फरपुर भरल के पफारी हो तोरा जिला से बाबू होई ना कुछ हो ले बन के तना से हम पूछ हो हमरा जिला लेखा कहीं न मिली आगे ताजमहल हिल गईले दिल्ली तोरा जिला से बाबू होई ना कुछ हो ले बन के तना से हम पूछ हो हमरा जिला लेखा कहीं न मिली आगे ताजमहल हिल गईले दिल्ली लग पहिले से बाटे हारल हो तो न कबो हारल बरुए न कबो हारी हो जिला मुजफ्फरपुर जिला मुजफ्फरपुर भरल के पफारी हो जिला मुजफ्फरपुर भरल के पफारी हो अपन जिला के कोरिलो बड़ाई राइटर कुंदन से जाके बताई रंजन की रहेला हमरा साथ में गोली बंदूक रखेला हरदम हाथ में अपन जिला के कोरिलो बड़ाई राइटर कुंदन से जाके बताई रंजन की रहेला हमरा साथ में गोली बंदूक रखेला हरदम हाथ में पहिले से बारो हारल हो तो न कबो हारल बरुए आ न कबो हारी हो जिला मुजफ्फरपुर जिला मुजफ्फरपुर भरल के पफारी हो जिला मुजफ्फरपुर भरल के पफारी हो जिला मुजफ्फरपुर।